কি নাম চাচা তোর? মোর নাম মফিজুদ্দিন। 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 এটা ভিখানত হাল দি দিয়ে মুখে খানের বাড়ি हाँ मुझे কেমনে হাল দি দিয়ে কে হাল দিলে? रात को हाल दिया गया है। কে হাল দিলে এটা? हाल दिया तो आप हमारे तो कुमारी भाई टेंटू ने हाल दिया है টেন্টেনো। कि टेंटू ने बेटी के लगाया भागे नूल तो वहाँ दिया আচ্ছা हाल ঝগড়া এটা কার সঙ্গে ছিল? তোর সঙ্গে তো ঝগড়া ना নেই ছিল। मोर सो जगह नहीं बात है सीधे पर ওইখানে তোর নিজের নাই? मोर निजर ना 1.5 लाख टका दिए गान में दास दी अमुक आधी साल तो आम भी खा गनु आधी साल खाबक छोड़ दबा अभी এনেকে যার সঙ্গে টেন্টেনোর ঝগড়া আছে হ্যাঁ। ওয়ার বিলাত হাল দিছিল। हाँ और भी हाल दी তো এইখান ভি হল ভিখান ওয়ারে মানে তুই দায় সুদির हम করলি। भी दास लियो তো ভাই তো এটা জানে বুঝে করে দিয়ে যখন কাল जाने बुझे कोया ना कम ना कोया तो ওয়ার লাখ হাল দিবে তোর খানত কেন? मोहत करना हाल दी मोहत हाल दिवा तो लगी नहीं लगाया नहीं लगाया। मोहत हाल दे दिया কতার মাটি আছে এখান তোর ইরা প্লট? 18 काठा जा दोंद रे দিরা প্লটটা 18 কাটা মাটি আছে। 18 काठा দিরা এখানত হাল দিয়ে এখানত নিয়ে দে। ये हाथ नहीं दे ও এখন আচ্ছা हाँ এখানত পুরো হাল দিয়ে দিয়ে। पूरा हाल दे दिया কি নামটা কি করলো তো? नाम मुफिजुद्दीन কতদিন পহলে নিল এখান ভিখান থেকে? इकन 20 साल आगु दे लियो मी ক সাল কাটতে না দেখি? वो 4 साल से ना ली ও 4 সাল এগ্রিমেন্ট করে 4 সাল बाद ওয়ার রিটার্ন ले हां रिटर्न ले ली यानी कि ওয়ার সঙ্গে দুশ্মনী দিয়ে ওয়ার লাখ हाँ। করিয়া हां लेकिन তোরা তো সেনা হাল मोहत দে दे दिया हाल কি কবা চাবতি সমাজের লোকের তনা মেম্বার প্রধান वही तो या पे अधिकार प्रतिनिधि या पुलिस কি কয়া চাচ্ছি? हां अब बोले कथा कोबा अभी मोर तो खुदी रा दिले इंसाफ चाहिए मो তোর তো नुकसान করে দিলে। नुकसान করে দিলে কত টাকার সার দিনু কত টাকার কিবা গোবর সার খিনা সার 20 লাখ ধান 20 লাখ দেখা 5000 টা পকেট बिगल भाव को এবার বীজের দাম বহুত महंगा গেল। बहुत महंगा लगा तो हम इला लगाए तो खुदी खाली मोर कोलो खाना कौन मोर कोलो भी गरीब लोग ना अच्छा एखन काम तो बहुत निंदनीय काम बहुत खराब কোয়া काम জায়গায়? করিয়া ऐसा नहीं करा आप लगा इला वाक वाक करे जा कुसुर कोई वाक करे वारो खनत नहीं करा हाँ। इंसाफ पंचायत तो छे एदी नी तो तो समाज समाज छे मार जाए तो वाक करो करो हम मोर हाथ कान में कर लुती तो खनत नहीं करा जाने बुझे नहीं करवा जे ना तो तो ती आला की जानी- एक्शन लवा चाची थी मी एक से इला लवा जे इंसाफ है इंसाफ छे इंसाफ है बाप